आज हम पलकेर वात पलकेम केते हुए जो मलक छी, जो कर्नाटक राज्येर कांबार एक कळस छ, बीदर डिस्ट्रिक्ट। आज बीदर डिस्ट्रिक्ट कांबार आपण समाजेर नायक, कारभारी, डाये, साणे, नसाबी, हसाबी से उभे छ, सेन जय सेवालाल, जय सेवालाल केते हुए आज आपण समाजेरो एक महान, महान व्यक्ति सन्मान कररे छ। ऊ कुण छ तमेन कळाच, आपण गोपाल सिंग भिया, सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बीदर जिल्लार माई, बीदर तालुकार माई, बीदर प्रौढशाळा शिक्षकेर वडीती जकोण कांई छ बीदर घटकेती ऊ एक चुनाईत कांई छ डायरेक्टर वेताणी आयो। ऊ अतरा प्रेमी मनक्या छ न अतरा हुशार आदमी छ, समाजेन लागन छ ऊ मनक्या। अन समाजेन कुणसी वातेर एनकरेज करच, बाल बच्चाउन कांई बा असली शिकावच, साइंस और मैथमेटिक्स और कांई स्पेशलाइजेशन छ। आज बीदर जिल्लार जतरा भी कुणसी भी नानकी मोट एक्टिविटीज जो कराचा, ओरे माई पहलो भाग नंबर ऊ लच। जना सेवालाल महाराजेर कांई भी हम गुड़ी बांधेर का, तो सेन बलायर का, गैदर करेर का, बाल बच्चान एनकरेज करेर का, ओर माई कांई छ कि बळवंतराव राठोड मुख्य पात्र लच। जेर माई हमार ये बीदर जिल्लार माई हमार बसवराज पवार, गोवर्धन राठोड, माणिकराव पवार, हमार GSTर, income tax officer कांई शांत कुमार छ, संतोष नायक, बळवंतराव राठोड, रघुनाथ, हमार फॉरेस्ट ऑफिसर छ, हम जत हमार वीरशेट्टी राठोड और बाबूराव पवार, हमार घणेक लोग कांई भागतो, ये जतरा भी लोग एम्प्लॉइज एक वेताणी, ये जो बीदरेर माई हम सन्मानित कररे छा येन, येर, ये एक आचो मनक्या छ, येर नहीं, ये समाज भी कांई छ सुधारक छ, कजू लागच। येन जो पहलो प्रथम ही जीतताणी आयच, ये बीदरेर एक इतिहास बणायच करताणी केन हम के सकाछा। हमने चप्पाळे, चप्पाळे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओके भैया। तब मैं भैया, बोलो भैया। कर्नाटक राज्य प्रौढशाळा शिक्षकर संघेर निर्देशिकेन चुनावणे हुए। ओर माईती हमार जो ये अधिकारी लोग छ, हमार बंजारा समाजेर वडीती, मन जो सन्मान करे जो अनंत अनंत वंदने करू छु। का कतो संघटने घण जरूरी छ। बाबासाहेब केमेलो छ, शिक्षण संघटने होराट केमेलो छ। ये जो संविधानबद्ध छ, कार्यांग, न्यायांग, शासकांग, अगर ये तीन ठीक चाले तो देश प्रगति समजावच। अगर ये माईती कांई भी थोड़ा बहुत भी कति भी एडवट वेगी तो ये देश प्रगति समजायनी। ओर सारू कत कत दबाळी केवच वत संघटने जरूरी छ केताणी मन जो गुर्तिस्ताणी जो आयके किदे छ, ओन सेन म घणो आभारी छु। Thank you भैया। Thank you. हाँ, ओके, आज कांई केच काय? कांई बोलतो भैया? तो भैया, मार एक क्वेश्चन कांई तो, जो गुलबर्गा माई कामारा नोकर मग तो नोकर संघ कन स्थापना करे 1990 माई, 91 माई। तम आता स्थापना करे आयडिया छ का? छ, छ, कर मेले। सरकारी नोकर संघ छ। छ का? करे, हाँ, हाँ, हाँ। कांई कनाई कामार, कामार पुरस्कार कांई दिने तो तुमको तो? हाँ, दिने छ। वाह, हाँ, अच्छा, जय सेवा, जय मारो भैया। सेन जय सेवा। महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। बोलो गोर धर्म की जय। बोलो गोर धर्म की जय। बोलो गोर बंजारा की जय। बोलो हमला महाराज की जय। हमला महाराज की जय। Okay, thank you भैया। हाँ। एक फोटो। एक फोटो लो। ए, तार बगे भी एक वाटे कुतुल रे। भीमसिंग राठोडे बोलायला ती खूप थोडी। कळस, कळस कतो बिदर करन छ, ई बिदर कामार पहला होते कर्नाटक राज्य माई एक मातो करन करता असो, ई माते कतो बिदर डिस्ट्रिक्ट माई आपण समाजे एक भारी भारी भव्य सेवालाल कोई वेगे? बंजारा भवन। बंजारा भवन का बड़ा में करता, आ सेवालाल गुड़ी भी आवत छ, जगदंबा गुड़ी भी आवत छ, आ पहला तुम्हें जय सेवा बापू। सेन जय सेवालाल। जय सेवा। जय सेवा। ओळख दो, तुम्हारा ओळख दो। हाँ, तार। नाम? तार नाम जाधव। सुनील जाधव। शांत कुमार राठोड। शांत कुमार राठोड, GST income, जो टैक्स ऑफिसर छ, असेन। वे तमार? मार नाम गोपाल सिंह राठोड, रिटायर्ड नोकर संघेरो बीदर जिल्लारो अध्यक्ष छु। वाह, thank you. तमार नाम? बळवंतराव राठोड, प्रौढशाळा शिक्षक संघ बीदर। वाह, तमार नाम? माणिकराव पवार, जसकॉम एम AEE छु। वाह, तमार नाम क्या? संतोष नायक। क्या तमार नाम? संतोष। हाँ, अब गोपाल भैया, हाँ। आपण भैया वगैरह बातें करतो। अब बळवंतराव राठोड, हाँ। एक निष्ठावंत, एक आचो हमार साइंस ग्रेजुएट दिखाए, एक शिक्षक छ बीदर जिल्लार माई, हाँ। बीदर तालुकार माई, बीदर प्रौढशाळा शिक्षकेर वडीती जकोण कांई छ बीदर घटकेती ऊ एक चुनाईत कांई छ डायरेक्टर वेताणी आयो। ऊ अतरा प्रेमी मनक्या छ न अतरा हुशार आदमी छ, समाजेन लागन छ ऊ मनक्या। अन समाजेन कुणसी वातेर एनकरेज करच, बाल बच्चाउन कांई बा असली शिकावच, साइंस और मैथमेटिक्स और कांई स्पेशलाइजेशन छ। आज बीदर जिल्लार जतरा भी कुणसी भी नानकी मोट एक्टिविटीज जो कराचा, ओरे माई पहलो भाग नंबर ऊ लच। जना सेवालाल महाराजेर कांई भी हम गुड़ी बांधेर का, तो सेन बलायर का, गैदर करेर का, बाल बच्चान एनकरेज करेर का, ओर माई कांई छ कि बळवंतराव राठोड मुख्य पात्र लच। जेर माई हमार ये बीदर जिल्लार माई हमार बसवराज पवार, गोवर्धन राठोड, माणिकराव पवार, हमार GSTर, Income tax officer काई शांत कुमार छ, संतोष नायक, बळवंतराव राठोड, रघुनाथ हमार फॉरेस्ट ऑफिसर छ, हम जत हमार वीरशेट्टी राठोड और बाबूराव पवार, हमार घणेक लोक काई भागतो, ये जतरा भी लोक एम्प्लॉईज एक वेताणी, ये जो बिदरेर माई हम सन्मानित कररे छा येन, ये एक आचो मनक्या छ, येर नी ये समाज भी काई छ सुधारक छ कजू लागच। येन जो पहलो प्रथम ही जीतताणी आयच, ये बिदरेर एक इतिहास बनायच करताणी केन हम के सकाछा। हमने चप्पाळे, चप्पाळे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओके भैया। तम काई भैया? बोलो भैया। कर्नाटक राज्य प्रौढशाला शिक्षकर संघेर निर्देशकेन चुनावणे हुए। ओर माईती हमार जो ये अधिकारी लोक छ, मार बंजारा समाजेर वडीती मन जो सन्मान करे जो अनंत अनंत वंदने करू छु। का कतो संघटने घण जरूरी छ। बाबासाहेब केमेलो छ, शिक्षण, संघटने, होराट केमेलो छ। ये जो संविधानबद्ध छ, कार्यांग, न्यायांग, शासकांग, अगर ये तीन ठीक चाले कतो देश प्रगति सामू जावच। अगर ये माईती काई भी थोड़ा बहुत भी कति भी एडवट वेगी तो ये देश प्रगति सामू जायनी। ओर सारू कत कत दबाळी केवच वत संघटने जरूरी छ केताणी मन जो गुर्तिस्ताणी।